मिले ही नहीं और इलेक्शन जीत नहीं पाएंगे बेंत सिंह जी का वास्ता देखकर इन्होंने फिर वहां गुहार लगाई और मैं तब पार्टी का अध्यक्ष था पंजाब का ये आज से ग्यारह साल पुरानी मैं बात बता रहा हूं तो तब हमारी लीडरशिप ने कहा जी के चलो ठीक है पहली दफा मेंबर ऑफ पार्लियामेंट बना है यंग है कुछ इससे बड़ी भूलें हुई हैं अपने कॉन्स्टिट्यूएंट के साथ ना तो कभी इसी ने किसी का फोन उठाया ना मुलाकात की चलो इसको कोई सेफ पैसेज दे दे एग्जिट दे दे लुधियाना की सबसे इम्पोर्टेंट पार्लियामेंट सीट पर भेजा थोड़ो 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 और आप देखिए सबसे बड़ी अफसोस की बात यह कि आज जब पार्टी को सबसे ज्यादा जरूरत थी मैं हैरान हूं कि साहब बेंत सिंह जी जहां भी बैठे हैं वो अपने पोतरे के इस कदम पर क्या सोचते होंगे रवनीत सिंह बिट्टू जी को मैंने इतना ही कहना बिट्टू साहब आपने ये जो कदम उठाया आपने अपने, अपने हाथ से अपना गर्दन गर्दन आपने काट लिया ये पोलिटिकली मैं समझता हूं अब इलेक्शन बीजेपी की तरफ से ये लड़ेंगे सौ फीसदी मुझे यकीन है कि पंजाब के लोग जो हैं वो जो गदारी करने वाले लोग हैं उनको कभी माफ नहीं करते और इसका रिजल्ट इसी पार्लियामेंट इलेक्शन में इनको मिल जाएगी वो तो कल तक तो आप रैलीज कर रहे हो आप कांग्रेस के हक की बात कर रहे हो और आज बिना बुलाए कम से कम अगर आप में दम होता सार बेन सिंह के महरूम के आप ग्रैंड सन हो बताकर तो जाते मैं जा रहा हूं सुबह पता चला आप तो बीजेपी के स्टेज पर बैठे हुए इससे अब सोचता बात क्या हो सकती है आपको लगता है कि बीजेपी गेन कर लेगी इस तरह से जिस तरह से तोड़ तोड़ के देखो ये तो एक मिनट ये रवनीत सिंह बिट्टू जो है ही वॉज सीन टू बी ए फेस विच वॉज कंसिडर्ड टू बी एंटी सिख इसका एंटी सिख चेहरा जो है ये बीजेपी को और भी नुकसान पहुंचाएगा मेरी एक बात सुन लीजिए ये तो जो जो इनको ताम झाम मिला हुआ है सिक्योरिटी मिली हुई है घर मिले हुए हैं उन फैसिलिटीज को रखने के लिए आते टाइम में कि मेरे से वो ना खुश जाए कहीं जेड प्लस सिक्योरिटी ना चली जाए तीन घर इनको देकर रखे हुए हैं एक लुधियाना में है एक चंडीगढ़ में है एक दिल्ली में है इतना तो मेरा ख्याल जो वॉइस रॉय हुआ करता था लॉर्ड ड उसको इतने घर अंग्रेजों ने नहीं थे दिए जितना इनको इज्जत मान और सम्मान मिला हुआ था कांग्रेस की वजह से तो यह घर जरूर इनके पास रह जाएंगे मगर पंजाबी हमेशा के लिए इनको बेघर कर देंगे ये मैं कहूँ मैसेज माला जाऊंगा ਦੋ ਹੋਰ ਕੀ ਆਵਾਜ਼ ਆ ਰਹੀ ਹੈ ਕਹਿੰਦੇ ਹੋਰ ਤਿੰਨੇ ਨਹੀਂ ਚਿਹਰਾ ਨੋ ਬੀਜਪੀ ਕਹਿ ਰਹੀ ਹੈ ਕਿ ਹੋਰ ਦੋ ਆਉਣਗੇ ਕੀ ਲੱਗਦਾ ਹੈ ਤੁਹਾਨੂੰ ਕਿ ਹੋਰ ਵੀ ਜੋ ਸਿਟਿੰਗ ਐਮਪੀ ਸੇ ਬਾਤ ਕਰ ਰਹੇ ਹੋ ਜਿਹੜੀ ਗੱਲ ਸੁਣੋ ਬੀਜਪੀ ਨੂੰ ਮੈਂ ਪੁੱਛਣਾ ਚਾਹੁੰਦਾ ਹਾਂ ਬੀਜਪੀ ਨੂੰ ਉਹ ਘੱਟ ਤੋਂ ਘੱਟ ਕੋਈ ਆਪਣਾ ਤੇ ਬਖਾ ਦਿਓ ਬੋਲ ਰਿਹਾ ਕੋਈ ਆਪਣਾ ਹੀ ਲਿਆਓ ਕਾਂਗਰਸੀ ਕਰਾਓ ਜਿਹੜੇ ਪੁਰਾਣੇ ਨੇ ਤੁਹਾਡੇ ਉਹ ਵਿਚਾਰੇ ਡਿੱਕੀ ਜਾਂਦੇ ਸਾਡੀ ਵਾਰੀ ਕਦੋਂ ਆਏਗੀ ਇੰਨਾ ਤੋਂ ਲੱਭਣਾ ਕੀ ਕਾਂਗਰਸੀ ਕਰਾਓ ਸਾਨੂੰ ਵੇਖੋ ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਸਹੀ ਚ ਦੱਸਾਂ ਪ੍ਰਮਾਤਮਾ ਨੇ ਮਿਹਰ ਕੀਤੀ ਇਹ 2 ਲੱਖ ਵੋਟ ਤਵਾਰ ਰਿਆ ਸੀ ਸਾਨੂੰ ਇਹ ਪਰੇਸ਼ਾਨੀ ਪਈ ਸੀ ਕਿ ਇਹਦਾ ਕਰੀਏ ਕੀ ਤਿੰਨ ਵਾਰ ਦਾ ਐਮਪੀ ਐ ਸਤਾਰ ਸਿੰਘ ਜੀ ਮਹਿਰੂਮ ਦਾ ਗ੍ਰੈਂਡਸਨ ਨੇ ਇਹਨੂੰ ਜਵਾਬ ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦੇਈਏ ਹੂੰ ਇਹਨੇ ਸਾਡਾ ਕੰਮ ਬੜਾ ਸੌਖਾ ਕਰਤਾ ਹੂੰ ਕਾਂਗਰਸ ਦਾ ਨਵਾਂ ਨੁਮਾਇੰਦਾ ਆਏਗਾ ਤੇ ਇਹਦਾ ਮਾਂਜਾ ਲਾਏਗਾ ਉਥੋਂ ਹੂੰ ਇਹਨੂੰ ਚੰਗੀ ਤਰ੍ਹਾਂ ਨਿਹੰਗਾ ਦੇ ਬਾਟੇ ਵਰਗਾ ਮਾਂਜੇ ਕਰ ਪਰ ਲੱਗਦਾ ਇਹ ਇੱਕ ਕਾਰਨ ਰਿਹਾ ਹੋਊਗਾ ਕਿਤਨੇ ਤੇ ਜਾਂਦਾ ਆਪकी ਤਰਫੋਂ ਕਿਹੜਾ ਕਿਹੜਾ ਜਾਂਦਾ ਹੂੰ ਜਿਹੜੇ ਆਦਮੀ ਕਿਸੇ ਆਈਡੀਓਲੋਜੀ ਨਾਲ ਨਹੀਂ ਬੱਜੇ ਹੁੰਦੇ ਉਹਨਾਂ ਦਾ ਤਾਂ ਕੋਈ ਇਸ ਕਿਸਮ ਦੇ ਲੋਕ ਕੋਈ ਪਹਿਲੀ ਵਾਰ ਥੋੜਾ ਹੋਇਆ ਤਾਂ ਬੀਜੇਪੀ 13 ਸੀਟਾਂ ਤੇ ਲੜਨੇ ਦੀ ਬਾਤ ਕਹਿ ਰਹੀ ਹੈ ਇਨਕੇ ਪਾਸ ਤਾਂ 13 ਖੁਦ ਕੇ origignal ਕੈਂਡੀਡੇਟ ਹੀ ਨਹੀਂ ਭਾਈ ਕੈਂਡੀਡੇਟ ਕਿਤਨੇ ਜਾ ਰਹੇ ਹਨ ਉਧਰ ਤੇ ਹਮਾਰੇ ਆਪ ਫਿਕਰ ਮਤ ਕੀਜੀਏ ਜੋ ਇੱਜ਼ਤ ਵਾਲਾ ਹੈ ਜੋ ਖੁਦਾਰ ਕੈਂਡੀਡੇਟ ਹੈ ਉਹ ਤਾਂ ਕੋਈ ਜਾਏਗਾ ਨਹੀਂ ਬੇਈਮਾਨੋਂ ਕਾ ਸਬਸਕ੍ਰਾਈਬ ਟੂ ਵਨ ਇੰਡੀਆ ਚੈਨਲ ਐਂਡ ਨੇਵਰ ਮਿਸ ਐਨ ਅਪਡੇਟ